समारोह कृतवामभागम्। पाणौ महासायकचारुचापम् नमामि रामं रघुवंशनाथम्। आइए, भिन्न भिन्न स्वरूप में उपस्थित रामचरित मानस के प्रेमी श्रोता समाज, धन्य हे आज ये हमर ग्राम नवकेशा ला, जौन कि आज सुघर हमर ग्राम नवकेशा में त्रिदिवसीय मानस यज्ञ रखेन, अउ ये त्रिदिवसीय मानस यज्ञ रखे के कारण हे, ये मानव जीवन ला ये मानस गंगा में स्नान कराना। स्नान करे से, तरिया में स्नान करे से, तरिया में स्नान करे से शरीर के शुद्धता होथे, नहीं गुरुजी? अउ ये मानस गंगा में स्नान करे से, गोता लगाए से मन के शुद्धता होथे। अउ रामचरित मानस के आयोजन एकर सेती करे लगथे कि राम के जो आचरण हे, रामचरित मानस, राम के चरित्र ला अपन आप में उतारना हे। तो कइसे उतारना हे, कइसे जानहू? आज तक के जतका अउ कुछ आथे, टीवी सीरियल में देखथव, कहीं देखथव, सब हा पुराना हो जथे। कपड़ा नया लेके लाबे, एक आध दू महीना में पुराना हो जथे। लेकिन राम के कथा अइसे हे, कब के लिखे हे रामायण ला, अउ आज रामायण ह तेन पुराना कभी नहीं होय। अउ रामायण एक दर्पण हे, अउ रामायण ला राम के निवास स्थान बताए गे। अउ दर्पण में देखबे तो अपन आप ल देखथस, अपन आप के शकल दिखथे, वइसने एमा देखबे, अरे रामचरित आईना में देखबे तो भगवान राम के शकल ह दिखथे। अउ वही ला देख के, ओकर चरित्र ला देख के अपन आप के सुधारे खातिर बर ए रामायण के आयोजन करे जाथे। अउ आवव नीचे भजन के बाद फिर का सुनावत हे, फिर बोले सियावर रामचंद्र की जय।